संतापयति स्वं देवमावातकलहस्तरम् तस्य मध्ये वह्निशिखा अनीयोर्ध्वाव्यवस्थिता नीलतो जगमध्यस्था विद्युल्लेहे महास्वरा नीवारसूकवच्चन्दी भीतावास्यानुपमा तस्याः शिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थिता स ब्रह्मादिवस्येन्द्रस्योऽक्षरः परमस्वराट् हृदगुं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वनेकं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमः। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। हरिः ओम्। नमो वाचेयाचोदिताय चानुदिता तस्यै वाचे नमो नमो वाचे नमो चस्पतये नमर्षिभ्यो मन्त्रकृभ्यो मन्त्रपतिभ्यो मामामृषयो मन्त्रकृतो मन्त्रपतयः पराधुं मामृषीः मन्त्रकृतो मन्त्रपतिं पराधां वैश्वदेवीं वाचमुद्यातं शुभानश्चां जुष्टां देवेभ्यः शर्मणेभ्यः शर्म पृथिवी शर्म विश्वमिदं जगत् शर्म चन्द्रश्च सोऽन्यश्च शर्म ब्रह्म प्रजापतिः भूतं वदिष्ये पवनं वदिष्ये तेजो वदिष्ये यशो वदिष्ये तपो वदिष्ये ब्रह्म वदिष्ये सत्यं वदिष्ये तस्मादमुपस्तरणमुपस्तृणमुपस्तरणं मे प्रजायै पशूनां ब्रूयादुपस्तरणमहं प्रजायै पशूनां ब्रूयादुं प्राणापानं रुद्रोन्मापानं प्राणापानो मावादिष्टं मधुमरिष्ये मधुजरिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमति